लम्हात में हमारा प्रोग्राम आगे की तरफ रवां होगा। मुशायरे की रिवायत में हम्द के बाद, तिलावत कलाम पाक के बाद उस बारगाह हस्ती की तरफ इशारा किया जाता है जिसकी वजह से तमाम कायनात में रहमतों का नज़ूल होता है। चूँकि ये प्रोग्राम, आज का प्रोग्राम थोड़ा मेरा जो मोहतरम आशीष शेलार जी हमारे दरमियान मौजूद है, मैं खुदा सोशल फ्रंट की जानिब से, तमाम लोगों की जानिब से, तमाम अकाबरीन का खैर मक़दम करता हूँ, इस्तक़बाल करता हूँ, खुश आमदीद करता हूँ। आशीष शेलार साहब के पहलू में जो कदावर शख्सियत बैठी हुई है, मेरी निगाहें उनको तलाश करी जिनमें अनीस नकवी साहब हमारे दरमियान मौजूद है। कुमारवाड़ा वेलफेयर एसोसिएशन के रूह रवा जनाब मोहतरम नसीर पठान साहब हमारे दरमियान मौजूद है। मोहम्मद अली पाटनकर साहब हमारे दरमियान मौजूद है। और हमारी आवाज़ पर लब्बैक कहते हुए मुल्क और बैरून मुल्क से शह सवारान सुखन हमारे दरमियान मौजूद है। क़ब्ल इसके के बाद आपका मुशायरे का आगाज़ किया जाए, उस वक्त उससे पहले मैं निहायत अदब और एहतराम के साथ जनाब शगुफ्ता सहसरामी को आवाज़ देता हूँ कि वो आए और इस मजलिस में नात का नजराना पेश करें। उस्ताद शायर जनाब शगुफ्ता सहसरामी साहब। मुअज़्ज़ज़ शख्सियत, मुझे फख्र है कि मुझ नाकीस को आवाज दिया गया। सामीन किराम, आइए इससे कबल कि हम नात पाक का नजराना पेश करें, बेहतर होगा कि गुंबद खजरा में आराम फरमाने वाले ताजदार मदीना की बारकाह पिस्परा में झूम झूम के दरूद पाक का नजराना पेश करें। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व शफीअना मौलाना मुहम्मद व बारिक व सल्लिम सलातु व सलाम या रसूल अल्लाह। सामीन हज़रात, एक नातिया कता नजर कर रहा हूं कि न मय का जिक्र न पीने की बात करते हैं। कहिए सुभान अल्लाह। न मय का जिक्र न पीने की बात करते हैं, हम अहले दिल हैं मदीने की बात करते हैं। न मय का जिक्र न पीने की बात करते हैं, हम अहले दिल हैं मदीने की बात करते हैं। न छे बाजे सवा सुंबुलो गुलाब की बात, अभी नबी के पसीने की बात करते हैं। अभी नबी के पसीने की बात करते हैं। सामीन किराम, चंद और क़तात आपकी नजर कर रहा हूं, समाअत फरमाइए। हज़रत, अकीदत व मोहब्बत के साथ कि न मरना याद आता है, न जीना याद आता है, न मरना न मरना न मरना याद आता है, न जीना याद आता है, न मरना याद आता है, न
اللہ کی مجھ کو مدینہ یاد آتا ہے، قسم اللہ کی مجھ کو مدینہ یاد آتا ہے، مہکے پھول جب سارے چمن کو مست کرتے ہیں، تو ایسے میں محمد کا پسینہ یاد آتا ہے، نہ مرنا یاد آتا ہے، نہ جینا یاد آتا ہے۔ اور سامعین کرام، ایسا ہے کہ وقت خوابیدہ میرا بیدار ہونا چاہیے، کہیے سبحان اللہ، وقت خوابیدہ میرا بیدار ہونا چاہیے، خواب ہی میں صحیح دیدار ہونا چاہیے، اور نام سرکار دو عالم سن کے موجوں نے کہا اس مسافر کا تو بیڑا پار ہونا چاہیے، اس مسافر کا تو بیڑا پار ہونا چاہیے۔ سامعین کرام، اور یہ کہ صحرا میں، جنگلوں میں، بیابان میں پڑھو، مینار گر پڑے ہیں تو میدان میں پڑھو، پھر نجومیوں نے تمہیں یہ پیارے یہ نجومی تمہیں کیا بتائیں گے، کل ہونے والا کیا ہے یہ قرآن میں پڑھو۔ اور سامعین کرام، عقیدت و محبت کے ساتھ نعت پاک کے چند شعر اس طرح سے کہ یہ شام جناب مستقیم مکی صاحب کے نام سے سجائی گئی ہے۔ سامعین کرام، مستقیم ایک ایسا پیارا لفظ ہے جو راہ ہدایت پر چلنے والی شخصیت ہے، راہ مستقیم پر چلنے والی شخصیت ہے۔ مستقیم مکی نے 10 سال ادب کی خدمت کی ہے، اور ہمیں چاہیے کہ ایسی عظیم شخصیتوں کی ہم پذیرائی کریں اور ان کی صحت یابی کے لیے، ان کی ترقی کے لیے ہم اللہ سے دعا کرتے رہیں۔ آئیے مستقیم مکی کا دل کیا کہتا ہے، یہ ایک قطعہ سن لیجئے کہ ہماری صبح زندہ ہے، ہماری شام زندہ ہے، ہماری صبح زندہ ہے، ہماری صبح زندہ ہے، ہماری شام زندہ ہے، محبت اور چاہت کا چھلکتا جام زندہ ہے، محبت اور چاہت کا چھلکتا جام زندہ ہے، اور نبی کا چاہنے والا کبھی بھی مر نہیں سکتا، میرے ہونٹوں پہ آقا کا ابھی تک نام زندہ ہے، میرے ہونٹوں پہ آقا کا ابھی تک نام زندہ ہے۔ اور مرصع مسجع نعت پاک کے چند شعر آپ کی نظر کر رہا ہوں۔ جناب صابر صاحب تشریف فرمائے، عظیم شخصیات تشریف فرمائے۔ ایک بار اور عقیدت و محبت کے ساتھ درود پاک کا نظرہ پیش کر دیں۔ اللہم صلی علی سیدنا و شفیعنا و مولانا محمد و بارک وسلم صلاۃ و سلام یا رسول اللہ۔ جہاں کا ستم پر مسئلہ نظر کر رہا ہوں صابر صاحب اور شعراء کرام اور سامعین کرام، جہاں کا ستم
پر ستم ہو رہا ہے، جہاں کا ستم پر ستم ہو رہا ہے، نبی کا کرم پہ کرم ہو رہا ہے، جہاں پہ ستم کا۔ اور یہ ہے وہ سر جس کو چوما تھا میرے نبی نے، وہ سر جس کو چوما تھا میرے نبی نے، وہ سر کربلا میں غلبے ہو رہا ہے، جہاں پہ کرم ہی کرم ہو